अरे काचे अमवा तोरले काचा बगैचा कइला हो सुना अरे सुंदर धियावा ते दलाए पापा अंगनवा कइला हो सुना अरे सुंदर धियावा ते दलाए काचा अंगनवा कइला हो सुना अरे करिया का बा तेल रहल त कनी में पूरी छना जाई तो करी का निकाल बहुत सकने के दिक्कत हो करी के धिके में लाग जाए वाह रे दिमाग करी का अलगा कराई में तेलवा अलगा कराई में कुछ धिक जीवना धिकी का में छान के रखेंगे आई थर हिंदी न झाड़ू ठीक बा कौन है कि झाड़ी कौन झाड़ पढ़ो लिखो भाई कैसे पता चलेगा जी नहीं बोलूंगा ओ हमारा घर शुभ काम हो खो ना इससे होइए ना सकेला हां पंजा पंजा अपना गौरव का राही में ए रे बहुत कैसे नहीं खे व्रत नहीं खे हमार त का हम झोरा आ पूड़ी हमार सास रही त हमारा झोरा तो हम खुदे बनाए सीन बोरा के बढ़िया अरे छुछु न रे के हम झोरा कह जाला देख यहाँ आटा भूज ले बनी आटा भूज ले आम भूज के निकाल ले फिर पानी डाल के गुड़ डाल के आटा डाल के बनावा हम खाइबो दम चटक चटक बने आ देखो हम मरिए जाइम ना तो घर में हम झोरा पूड़ी बनैया जरूर हर साल सीजन में मजू तो कब बनाए के बा हो अरे रानी हम मरी तो तू जिंदा रह के तू संग संग जेबी काटी खटिया पा हमारा तार पसंद है तो मुझे जब तो का बनाए के बा हमारे के हमके मुर्गा उर्गा बनावल जाई लिया के बकरा खड़े सिझा दियो करहिया में ई सास माई छाता पतंगवा दो थू दुगो लकड़ी में गरवा के आ बकरी त छाने कतनीक रही कतहीं से देख के आ गइलो ई कह देती ई बतिया हां निकला के छाता पकड़वा कोठावा ऊपर पापा मोरवा बोले हो मोरवा बोलिया सोहावन लागे हो मोरवा अरे हम छाने ना रे न कल 10 घंटा लग जाई तोरा कैसन काम में देलौ 10 घंटा वाला हट छिनरी हट धते करे धिकर बंद जान तो बोलूं दागे में देरी ना लगी कहू मिनट बाबू जो ने चले ना आवे अगन में टेल के बनला चले ना आवे अगन में तोरे माई क्या कर ओ गाल पर दांते कटवइले बाड़ू देखा हे लाल लाल भइल बा ए तार जलन होता का कट तू कटवा ले दे काट दी अरे दिन तो भरे कटवा ले भी कटवा में रे कल रात काटला बले रही दागी हमी के तू कटवा ले बच्ची हट गेल हट काया ना तब हे यार अभी है कराई में बनी अपन अपन जगह बाकी अरे कटहर के पेड़ तारा सुतेले राहुलवा के बहिनी अरे दूसरा से सब छिन दे हम घर देबू हो कटहर के पेड़ तारा सुतेले हई रबिया के मेहरी ऊपर से गिर जाला लासा तमाशा देख लासा छोरा ना चलो ले हमार बमला लासा सहित दाते काटा छिनरिया के लासा सहित दाते काटा मोबाइल बालू लासा सही दांते कटवाव तनु छिनार के रे हेने काम कर फोन पे मत ध्यान द पागल देख पागल रोटी पागल तो देख सीख कैसे बनावा तनी मैं के का है सनो तो पापड़ा लिखा दे देख ल लूर बता हुए ना लूरिया नहीं तने न बना लेबू और लूर बा आटा मर ले ना घूमने वर्षा कहबू के बर में रखो नियारी मरले हुन हम थोड़े मरले हई दगिए जान हम बता तन दाग देबू जान लियो हटे ने हट नहीं के बनाल बन था कहां जतो रे जादन तार नहीं है अरे जरा कहां चल देलू अरे तू तने दिमाग वाली रह तो हमार ओई भाई कोड़ा मारे ओई हो दादा ये भगवान ए दहो पिया बरम बाबा ले तोरी की का हम बनाई बच्ची आई घट्टा घट जिंदगी में खाना बनाई रहे रे तो चूल्हा फिर बढ़ू तो प्यास लगबे ना करी हरामजादी जीरावा कहां छिनरी फेंक देली का जीरा रे कौन जीजा जीरा दे गीत गावा रानी गीत गावा आहा अरे दुगुलल आवे आम पतैया दुगुलल आवे मोरा आ दुगुलल आवेली राहुलवा के बहिनी खोजेली मारा दावा अरे दुगुलल आवेली नंदवा के बहिनी खोजेली भाता लावा आवेले किसानवा के मेहरा रुआ खोजेले मारा दावा तारे में हर 10 गो जतले हम किसानवा के बांधती रे बामला के बांधती ओ माय तो नहीं के रखले 4 गो काबू हमा के एगो का बामला के बांध चुपचाप का काबू हो
छिनरो ना कहब उहो बुरा कह तनी उहो बुरा जिए कस देबू तू जिए कस देबू छिनार आ हाय सीख कैसे बनावत देख जीरा डाल देहनी रानी ठीक बा एक एक घोल लेलू ये दे अभी हमके एजा का बानी बमलक में हारबो बमलक में हार को जहां के ओ बानी ओ जा ओ कह तर मैं एक व्यापार खोल देंगे ना कह कह ना टॉप दे मुंह अरे दादा ना कहेंगे ऐसा नागिन मिल गइल ये भाई हो गइल अब भाई ए दहो अब हम बनाइबू हम ई ना बनाई पूरी आ कबेल ध्यान कहां रह छिनार हम कबेल उहे बनाई हट दादा होता इधर पा इधर जाके पूरी छानबू की बना के लूर नहीं किया बना दे तो बना भामा ही नहीं भामा ही हो चल बे पूरी छान ना ना हम उहे बनाएंगे जी अब कोनो जरूरत नहीं है जी हम हम पूरी बन गल देख रहे होत ना 4-5 गो मार छोना डाले रबिया ए रबिया बना तो रानी खिया जरा सब के हमरा घर दुगो हित गनावता तोर बाबू है तना कोना समधिन तारा बाबू तुम तो होसे का बाबू का उगस काम है वही रोहन चल रही है ना अभी का करिया ए भगवान जी तोहरा खातिर रोवे अब तना का कोला मैं बुचिया मेरे के मन बा तोहरा से त्याग देना कने दा तो मैं के त्याग दे कोसे तोर बापा आवेला जगन्नाथ के कुमारी ए जगन्नाथ कुमारी हे प्रभु छिनरी बाप के नहीं छोड़ी के करके विपत्ति मेहर मौका सा का के रखले तो गलवा ना और कदा बाहर दे में संभरी है अरे नतिया रे देखा बिल के हुए पूरी देखला वे लूर बा हो सुंदर हो वे लूर बा देखला तब तो फूल गइल देखलू अरे रही चले में सब देहिया निहारे बंद कोनी राजा न जाना दके गलिया पर निकलल बदाना गोरी तू त लागे लुहरा के चाना सुतल मुश्किल कइल का बनता फूल न ठूसला पूरा हम झोरा पूरी से बता खाई के बनाई मामा रानी ए बना ले रानी सुना पूरी ना बना रहा फूल झरिया ए मामा तारा माई पूरी निकना बन तब तू अगला बन देखो कैसे बुझा त निशाना लगाओ तो कोनो बाग के मारे खातिर ई बच्चा तू बाग से कमल तरह कैसे मारे नी ई बचवा टार पतरा जमीन देतनी ओ जे एकरा के बना के रख तुम हई हम मारे ओ महंगा जगह पर उहे कुल रहल राजा आदमी हम ना जेबो जगह हम लागी बामल तू फिर वही बाव लायक जा बालू तू वही लागल हो सुंदर वही लायक ठीक बा कुत्ती जा के दे जा टार टू पुर पर ओजन के बस स्टैंड हो जे दरिए बा चलल जाई भाग सुबह जाई का दिन भागबू भाग फिर घर जाए के बता अरे बाबू अरे एकर बाबू आए वाला बना कोनो के हम छोरा पूरी बना दो सास माई बनाओ तनी समझ अरे मुर्गा बना के खियावे काहे खाती सीजन साता आम के फिर नहीं देखो करो मास में पराठा बनाते पापा के तेरी दादी पराठा छाना ला जितना बना मत जा उतना दे कर बाप की हां ठीक कर एक छाट के रख दिए कैसे हम पोजीशन नहीं के रे दो तहारे ना तहार कलाकारी तार पापा ना देखे तो कैसे जाने हमरा लगी कितना बड़ कलाकार बिया हाय एगो लाल पिंजड़ा एगो हरियर पिंजरा ओना दरे लाल झरिया के बड़ुआ बन के ही जाड़ा जगन्नाथ के मेहरी छिना बपार खोजे गोलियन में जगन्नाथ के मेहरी खोजे गोलियन अरे चलिए तवा के तिरंगा खाली फाड़ के लाइकन पे आंख बार बार मारली जगन्नाथ के लाइकी मार अपने बाप के जरा बाप के मार घी देलू हो अरे सुनो सब वो चुप रह अरे मार चुप रहा अरे तो बना आओ अपन मैं संग बना जावा ले बना ना तेक बेटा हम ना कुछ ना करब मार दे बेल छुट्टी करा सा छुट्टी आदमी मर ले बाड़ू जाके मत सनका के गांव का जिनके धदे बुझे तो हम लोग तो जानी क्या हो रे अब चिंतो नहीं खू का जब हमार घर को रहते तो हमार पति से ना लड़तो खाना बनो चाहे मत बनो कल गरा मत करो समझ गेली ना किसने डाल दी हई अब ई बमोरिया हम सने बोलेला उ छोड़ दे पहले मैं गुड़ के फैली वही तारे बा ओके चाट घला न त खा जा कुल चल घर में खाइल जाई ए न खइहा तार पापा आ वो बुझिए जइहा
आ तू अपने हाथ से ए खिया बामल तू टेंशन ना तो आते रही बोरई हम खुदे अपने हाथ से पूरी बनाई ते दादी में जियते तू क्रिया कर देबू करम ना रे पिंडा पार बंदम रेखा घाटे पारम आ कौन भतार के लेके उड़बू टक्कर हो खबरे कह तक जियते टकल कर दी का 2 रुपया कम बा ढेर ना पैसा लगी का पैसा बा मल टक्कर में ऊ बता दे तो तू दूसरे पे यूज कर देबू चल आवा ए हट माई बनाई एक जना के टक्कर कनी मुरारी नाम के तकले रह हां गेल हां हां आओ